एती ओती बैठ के पबजी अउ फ्री फायर म अपन कीमती समय ल देथे। ओ नवयुवक मन से निवेदन हे कि जल्द से जल्द पंडाल म पहुंचे। जेमन भीतर म ओकर खाना बनाए बर एकदम बर्तन मन ल मार सब पटक पटक के बनाथे, ओ दीदी बहिनी मन ल सादर आमंत्रण हे। हमर मंच म कार्यक्रम चालू होने वाला हे। कंपटीशन शुरू होए के पहिली मैं बता दंव भाई, पउर साल कस रोंटाही मत करिहा। हमन नइ करन रोंटाही, तुही मन करथा। पउर साल रोंटाही करके कोन हरवा दिस हे हमन ला? तब वो सरपंच कका हमन ला विजेता घोषित कर दिस, त हम का करिन? ए दार के नियम हे, पांच पांच गाना गाना हे, जेकर गाना बढ़िया रही, वो विजेता होही, एक एक पॉइंट ओला दिया जाही। अउ ए दार के निर्णय लेही पंडा कका अउ जनता मन, ठीक? हाँ, हाँ, चला शुरू करा। अउ गाँव वाँव के ला बुला लेते कहत रहे बाबू हो, अनाउंस कर देवो ना एक पइत। अरे मैं हूँ ना कका, अनाउंस करने के लिए, काहे टेंशन लेते हैं? Hello, mic check, hello, one two three, hello, hello, mic check. अरे हो गे रे भाई, माइक चेक, अउ कतेक माइक चेक करवाबे? हेलो, हाँ, हमर मोहल्ला के सब ग्रामवासी मन ला निवेदन करे जात हे, अउ खासकर हमर मोहल्ला के नौजवान, जेमन एती ओती बैठ के पबजी अउ फ्री फायर म अपन कीमती समय ल देथे, ओ नवयुवक मन से निवेदन हे कि जल्द से जल्द पंडाल म पहुंचे। अउ ओकर साथे साथ जेमन भीतर म खाना बनाए बर एकदम बर्तन मन ल मार सब पटक पटक के बनाथे, ओ दीदी बहिनी मन ल सादर आमंत्रण हे। हमर मंच म कार्यक्रम चालू होने वाला हे। अउ घर के मुहटा म जे बबा मन बैठ के फकर फकर बीड़ी पियत हे, ओ मन ल निवेदन हे कि जल्द से जल्द पंडाल म पहुंचे। अउ दू चार झन हमर नववर्गीय युवक हे, जे राजश्री के आदत म एकदम व्यस्त हे, अउ एती ओती पचर पचर थूकत हे, ओहू मन ल निवेदन हे कि जल्द से जल्द मंच म आके हमर कार्यक्रम के मजा लेवय। अउ साथ ही साथ नान नान लइका जेमन के रेड बोहात हे, ओहू मन ल निवेदन हे कि चड्डी पहिन के जल्द से जल्द मंच म पहुंचे। अउ साथे साथ हमर वीडियो देखइया संगवारी मन ल भी निवेदन हे कि हमर चैनल ल जरूर सब्सक्राइब करहू संगवारी हो, काबर कि वीडियो बनाए में बहुत मेहनत लगथे। अउ आप मन आधा अधूरा देख के छोड़ देथो संगवारी हो, त निवेदन हे कि पूरा देखे करव, काबर कि आगे अउ बहुत सारी हंसी मजाक पार्ट आथे, जेला आप मन मिस कर देथो। त निवेदन हे कि आप मन वीडियो ल पूरा देखो अउ वीडियो के आनंद लेवो। जय जोहार संगवारी हो। त चला रे टूरी हो, तुमन शुरू गावा। नहीं, नहीं, तुमन पहिली गावा। अरे तुमन गावा ना जी पहिली। त हमर नियम हे, लेडीज फर्स्ट। वाह रे, लेडीज फर्स्ट टकला गतर के। चल ठीक हे, हमिन गाथन। चलो जी संगवारी हो, कोन गाही हो? मैं पहिली गाहूँ। ठीक हे, देख लिहा भाई, पांचे गाना गाना हे, वो एकदम बेस्ट बेस्ट गाना। तैं थोड़ थोड़ चिंता कर, मैं अच्छा अच्छा गाना गाहूँ। इतना के बेरिया कहूँ न देव ला सुमरावो, लेवो भवानी तोरे नाम हो माँ। हो मैया, लेवो भवानी तोरे नाम हो माँ। लेवो भवानी तोरे नाम हो माँ। काकर घर के दिया ओ माता, काकर घर के बाती ओ, काकर घर के तेल ला जलाओ माँ। हो मैया, काकर घर के तेल ला जलाओ माँ। काकर घर के तेल ला जलाओ माँ। कुमरा घर के दिया ओ माता, चिपिया घर के बाती ओ, तेली घर के तेल ला जलाओ माँ। हो मैया, तेली घर के तेल ला जलाओ माँ। तेली घर के तेल ला जलाओ माँ। बहुत ही शानदार प्रस्तुति रहिस हमर महिला टीम के, त एमन के लिए एक बार जोर से ताली के साथ स्वागत करेंगे। और अगला बारी है हमर मोहल्ला के टूरा पीला मन के टीम के, त लेवा जी शुरू कराओ। एकर ले एक नंबर गाना मैं सुनाथों कका, टेंशन मत ले। मैं ह काबर टेंशन लेहूँ निपोर, मैं थोड़ी जीतिया हारिया, तुमन हारिया जीतिया। अब ले ठीक हे, शुरू करथों। प्रथम वंदना गुरुदेव के, द्वितीय आदि गणेशा। प्रथम वंदना गुरुदेव के, द्वितीय आदि गणेशा। पैया लगाओ मोर ठाकुर देवा के, ओकरो घलो हवय नेवता, तैं आ जाबे, तैं आ जाबे ओ दाई, झूपत झूपत तैं ह आ जाबे। चंद्रपुर के चंद्रहासिनी तोला सुमरव माई, छोटी बहनिया नाथल दाई तोला सुमरव माई। चंद्रपुर के चंद्रहासिनी तोला सुमरव माई, छोटी बहनिया नाथल दाई तोला सुमरव माई। रतनपुर के महामाई दाई तोला सुमरव माई, रायगढ़ वाली बूढ़ी माई तोला सुमरव दाई। देहूँ तोला दाई पाँव पजनिया, झोंक ले नेवता मोरे, तैं आ जाबे, तैं आ जाबे ओ दाई, झूपत झूपत तैं आ जाबे। बहुत ही सुंदर प्रस्तुति हमर लड़का मन के तरफ से, अउ एमन के प्रस्तुति के लिए ताली बजाया जाए। चलो जी नोनी पीला मन, तुंहर पारी अब। देख लेवा रे टूरा हो, ठीक से बाजा ल बजावा, हमर गाना में बाजा बजाए कस नहीं करा। देख सुन टूरी, तैं जबरदस्ती के हमर ऊपर इल्जाम मत लगा। अतका ईमानदारी से हमन बाजा ला बजात हन तुंहर गाना में, तभो तैं हमन ला दोष लगात हस। हाँ, हाँ, दोष लगात हूँ। अउ थोड़ा अच्छा से बजइहा, नहीं तो फिर देख लिहा। देख लेबे पंडा कका, ठीक से बजाना चाहिए। घर घर दिया माता, घर घर बाती ओ, घर घर कलश मढ़ाए हो माँ। हे मोर मैया घर घर कलश मढ़ाए हो माँ। नवरत जोत मोरे माता भवानी के, बर गे दिया हो जग अंजोर हो माँ। मैया बर गे दिया हो जग अंजोर हो माँ। काहे के दिया बर गे रैया हो रतनपुर, काहे के दिया हिंगुलाज हो माँ। पथरा के दिया बर गे रैया रतनपुर, माटी के दिया हिंगुलाज हो माँ। मोर मैया माटी के दिया हिंगुलाज हो माँ। बहुत ही शानदार प्रस्तुति हमर महिला टीम के तरफ से। एमन के अतका सुंदर गाना के लिए एक बार जोर से ताली बजाया जाए। बोलो दुर्गा मैया की जय। तो 51 रुपया की पुरस्कार राशि हमारे महिला टीम को दिया जा रहा है बड़का दाई की तरफ से। बोलो इनकी श्रद्धा भक्ति की जय। त लड़की मन के तो प्रोग्राम हो गे, अब लड़का मन के बारी हे। चला रे बाबू हो, तुमन देखावा, एको 200 के इनाम झटका। ए दार के मैं गाहूँ, बात खतम। त गा ना दादा, कोन तोला मना करत हे? का तोला मानव दाई, का तोला मानव ओ, का तोला मानव दाई, का तोला मानव ओ, का तोला मानव दाई समझ नइ आवे ओ, का तोला मानव दाई समझ नइ आवे ओ। जनम ल देके दाई बने महतारी ओ, दाई बने महतारी। नारी के जनम धरे नता जोरे भारी ओ, दाई नता जोरे भारी। नाने हो बिहाव करके बने मोर सुवारी ओ, दाई बने मोर सुवारी। तिही मोरे सास बने, तिही मोर सारी ओ दाई, तिही मोर सारी। का तोला मानव दाई, का तोला मानव ओ, का तोला मानव दाई समझ नइ आए ओ, का तोला मानव दाई समझ नइ आए ओ। बोल दुर्गा मैया की जय। बहुत ही शानदार प्रस्तुति अउ एक नंबर हमर लड़का मन प्रस्तुत करिस हे। एमन के इतका सुंदर गीत ले मैं हा 101 रुपया के पुरस्कार राशि एमन ला देत हव। वाह कका वाह, अतका सुंदर सुंदर हमन गाना गायन, मार सोझ हमन ला एको रुपया नहीं आय, एमन ला सीधा 101 रुपया। अब गाना ला अतका सुंदर गाइस हे, अतका सुंदर गाना हे, तेकर ले दे हव बेटी, तुमन टेंशन मत करा, तुमन गाइहा, तुमन पइहा। दे तो ए दार मोर पारी हे, मस्त गाना गाथों। हाँ, अब लड़की मन के बारी हे, तो लड़की मन तैयार हो जाओ। बोलो दुर्गा मैया की जय। तोला दुर्गा कहूँ के माँ काली, चारों धाम हे तोर पुजारी, ओ माता रानी का मैं चढ़ावं तोला, दर्शन दे माता रानी, का मैं चढ़ावं तोला, दर्शन दे वो। चंद्रपुर म चंद्रसेनी कहाए तैं, रायगढ़ म बूढ़ी माई हो। घोघरा नरवा म बइठे हस काली बनके, हरदी के गौटिन दाई वो। सारंगढ़ म तैं समलाई, डोलेसरा के तैं बंजारी, ओ माँ भवानी का मैं चढ़ावं तोला, दर्शन दे माता रानी का मैं चढ़ावं तोला, दर्शन दे वो। एक नंबर प्रस्तुति, एक नंबर दीदी, एक number. Thank you, thank you मोर भाई, thank you, thank you. त ए दार नोनी मन ला 101 रुपया के मोर कति ले इनाम। बहुत बहुत धन्यवाद कका, हमर 101 रुपया देहे बर, बहुत बहुत धन्यवाद। का कका, तहूँ तरस खा के दे दे हे मन ला। चुप बे, तरस खा के नहीं दे हूँ, अच्छा गाना गाइस तेकर ले दे हूँ। लेवा, एमन के गाना के लिए मस्त गाए हे तेकर बर मस्त एक पइत ताली बजावा। अब बोल दे दुर्गा मैया की जय। चला जी, लड़का वाला मन तुंहर पारी हे। एक नंबर गाना मैं गाथों। हाँ, हाँ, तैं छत पे थोड़ी गाबे, ये मन नहीं गाही, ये मन का करे आहे, भात खाया है। I am here, my dear, मैं गाऊंगा गाना। बोलो दुर्गा मैया की जय। चैत के महीना दाई आबे मझनी, हे चैत के महीना दाई आबे मझनी, बोरे बासी संग म खवाहूँ तोला वो पताल चटनी, पताल चटनी ओ दाई पताल चटनी, बोरे बासी संग म खवाहूँ तोला वो पताल चटनी। आमा पान के पतरी करेला पान के दौना वो, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना वो, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना वो। रस्ता ला देखो तोरे बंदाथों बंदना वो, रस्ता ला देखो तोरे बंदाथों बंदना वो। झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना वो, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना वो। बोल दुर्गा मैया की जय। बहुत ही शानदार प्रस्तुति रही इस बार भी लड़कों की तरफ से। अब लास्ट दो गाना लड़की लोग गाएंगे। जोर से तालियों के साथ स्वागत करेंगे लड़की लोगों का गाने के लिए। बोल दे दुर्गा मैया की जय। कोन गाही, मैं गाहूँ का? मैं गाहूँ, मैं। टोनही झूपत हे आधा रात के, आधा रात के ग चंदवा मैया, टोनही झूपत हे आधा रात के। सादा सादा लुगरा पहिने चुंदी छरियाए गा, चुंदी छरियाए। काला खावंव काला बचावंव कहिके गिंगियाए गा, कहिके गिंगियाए। आधा आधा रात के टोनही झुगुर झुगुर बरथे गा, झुगुर झुगुर बरथे। अंधियारी राते म कोन जनी का करथे गा, कोन जनी का करथे। लगथे। बैगा तैं कुछ उपाय कर गा, तोला डर हवय का बात के, का बात के गा चंदवा बैगा, तो नहीं झुपत हे आधा रात के। हे चंदवा बैगा जांजगीर के चंदवा बैगा गा, नीम के सांटी मार के बैगा भूत भगावे गा, धूप देखावे नींबू काटे चंदवा बैगा गा, ए सड़ासर दे सड़ासर मारे बैगा गा, ए नीम के सांटी मार के बैगा भूत भगावे गा। कोन अस तैं ह कहाँ ले आए, जल्दी नाम बता दे। चुंदी ल धर के पूछे बैगा, जाबे के नइ जाबे। हे बारे बाती मारे सांटी अउ समझावे गा। हे मंतर मार के चंदवा बैगा भूत भगावे गा। बोल दुर्गा मैया की जय, आदिशक्ति मैया की जय, माता रानी की जय, सभी देवी देवताओं की जय। बोलो दुर्गा मैया की जय। बहुत ही शानदार प्रस्तुति रही हमारी लड़की और लड़कों दोनों टीम की। अरे, तो निर्णय लेना बहुत मुश्किल हो गे हे। दोनों मन अच्छा अच्छा गाना गाए हो, बढ़िया प्रस्तुति करे हो, त निर्णय नहीं ले सकत हन अउ दोनों टीम ला विजेता घोषित कर देथन। अइसे होइच नहीं सके कका, तैं हमन ला जिता, हमन ज्यादा अच्छा गाना गाएन, बात खतम। एला हमर दर्शक मन बताही कोन जीतिस कोन हारिस, तेला हमन निर्णय लेने में असमर्थ हन। तो बोल दे दुर्गा मैया की जय, कार्यक्रम को यहीं समाप्त करते हैं। और जो मन यहाँ तक वीडियो देखे, ओमन के बहुत बहुत धन्यवाद। हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू अउ आगे ऐसी वीडियो आही तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। जय जोहार संगवारी हो। डीजे प्रभु, डीजे प्रभु।